मुंहिंजो मक़ाले जो जेको उनवान आहे उहो आहे सिंधी ॿोली बाबति सिंध असेंबली पारां पास कयल करारदादूं ऐं अहम बिल ऐं हीअ घणे भाङे जेको सिंधी ॿोली जो सियासी केस आहे पार्लियामेंटी केस उन बाबति मां कोशिशि कई आहे। असां सभिनी खे ख़बर आहे त जेको सिंध जेको 1843 में जॾहिं हिकु वतन जी हैसियत में असां खां खसियो वियो उनखे 1935 जो गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्ट तहत हिकु सूबे जी हैसियत ॾिनी वई ऐं 1 अप्रैल 1936 ते सिंध हिकु मुतहद हिंदुस्तान में सूबे जी हैसियत में निर्वार थी ऐं फरवरी 1937 में सॼे इंडिया जे 11 सूबाई असेंबलियुनि जी चूंडूं थियूं जंहिंमें पंहिंजी असांजी सिंध असेंबली बि वजूद में आई ऐं 27 अप्रैल 1937 ते उनजो पहिरियों इजलास थियो ऐं जेका मौजूदा असेंबली आहे उहा 16हीं असेंबली आहे। इन खां अॻु में 1937 1946 1946 में ॿियूं चूंडूं 1953 1970 77 85 खां वठी अची वियूं पर उन में असां कोशिशि कई आहे त जेके अहम जेके 4 एक्ट आहिनि उहे ऐं 3 जेके अहम करारदादूं आहिनि सिंधी ॿोली बाबति पास कयूं त उनजे बारे में मां सरासरी तव्हांखे ॼाणो। सो हीअ जेके अहम 4 कानून आहिनि जेके सिंध असेंबली पास कया आहिनि सभ खां पहिरियों आहे सिंधी ॿोली जे सिख्या वाधारे ऐं इस्तेमालु वारो एक्ट 1970 जंहिंखे आम तौर ते उर्फ़े आम में सिंधी ॿोली वारो एक्ट बि चवंदा आहिनि ऐं कुझु जेके तहसुब माण्हू आहिनि उहे हिनखे लसानी एक्ट चवंदा आहिनि। ऐं ॿियो आहे सिंधी ॿोली जी सिख्या वाधारे ऐं इस्तेमालु इतलाक़ वारो एक्ट जेको तव्हांखे ख़बर आहे त बाद में जेके मसइला थिया उनखां पोइ थियो ऐं उनखां पोइ 1990 में हिकिड़ो उन में तरमीमी बिल आयो ऐं अब्दुल माजिद बुरगड़ी इंस्टीट्यूट लैंग्वेज इंजीनियरिंग वारो इदारो जेको आहे उहो हाणे ताज़ो 2021 में वजूद में आयो। हीअ अहम 3 करारदादूं आहिनि हिकिड़ी 19 फरवरी 2010 में पास थी वई ॿी 27 सेप्टेंबर 2016 ते सिंध असेंबली पास कई ऐं 3 पोएं साल 22 फरवरी 2023 में। हाणे इन्हनि में छा आहे उहो अॻिते मां तव्हांखे ॿुधायां थो। सभ खां पहिरियों जो हिकिड़ो बुनियादी फ़र्क़ु आहे 2 शयूं ॿुधायूं मां, हिकु एक्ट ऐं ॿियो करारदाद में हुकूमत वक़्त खां सिफ़ारिश कई वेंदी आहे उनखां मुतालबो कयो वेंदो आहे उनखे तजवीज़ ॾिनी वेंदी आहे त हीअं थियणु खपे उहो लॉ बाइंडिंग न आहे ज़रूरी न आहे त उन ते मनोवन अमल कयो वञे पर जेको एक्ट हूंदो आहे पहिरियों उहो बिल हूंदो आहे जॾहिं असेंबली उनखे पास कंदी आहे सूबे में गवर्नर जा मथे सदर जॾहिं साइन कंदो आहे असेंट ॾींदो आहे त उहो कानून थी वेंदो आहे ऐं हुकूमत वक़्तु उन ते अमल दरामद करण लाइ पाबंद हूंदी आहे। हाणे चवंदा पहिरें जेको 1972 वारो एक्ट आहे 1972 वारो जेको एक्ट आहे तमामु घणो हिन ते ॻाल्हायो वियो आहे। कल्ह एजाज़ साहिब जी बि उन ते प्रेज़ेंटेशन हुई पॉलिटिकल हालतूं छा हुयूं पोइ छा थियो। असां चवंदा उन में मुख्य 3 नुक़्ता हुया। सभ खां पहिरियों 4थे खां 12हें दर्जे ताईं सिंधी में लाज़मी तालीम ॾिनी वेंदी। ॿियो सिंधी ॿोली जे वाधारे ऐं तरक़ी लाइ अकेडमीज़ ऐं बोर्ड क़ाइमु कया वेंदा। टियों ऑफिसुनि में उन्हनि में अदालतूं बि अची वियूं असेंबली बि अची वियूं सरकारी खातनि में सिंधी ॿोली जो दर्जे बदर्जे इस्तेमालु कयो वेंदो ताकी मुकमल तौर ते जेको बि सरकारी कारोबार वारा आहे ख़तो किताबत आहे उहा सिंधी में थिए। त इहे 3 शयूं हुयूं उन में। हीअ बिल 7 जुलाई 1972 ते पास थियो। हुनजे 1 या 2 ॾींहंनि खे तव्हांखे ख़बर आहे त जंग वारी मशहूरु हाशिया उर्दू का जनाज़ा है ज़रा धूम से निकिले उहो शाया थियो ऐं हिते जेको तूफ़ान बदतमीज़ी बर्पा कई वई मगर 7 जुलाई ते ई बिल इंट्रोड्यूस थियो। उन ॾींहं ते ई बिल पास थियो ऐं उन ॾींहं ते 56 मेंबर सिंध असेंबली जा मौजूदु हुया जंहिं इहो बिल पास कयो ऐं उन में मेंबरनि मुखालफ़त बि कई। मां कोशिशि कई आहे त उन्हनि जा नाला बि मां ॾियां त कहिड़नि बिल जी हिमायत कई ऐं कहिड़नि मुखालफ़त कई। हीअ उन ॾींहं जी कार्रवाई आहे जंहिं वक़्तु बिल पास पियो थिए 7 जुलाई 1972 मुमताज़ भुट्टो वज़ीर आला हुयो उहो स्पीच पियो करे ऐं सेक्रेटरी सिंध असेंबली जमाल अबड़ो साहिबु हुयो मशहूरु अदीब। हे 7 जुलाई 1972 जो जंहिं वक़्तु इजलास थियो पियो उन जी ऑर्डर ऑफ द डे जा एजेंडा आई। उन में तव्हां ॾिसी सघो था त एजेंडा आइटम नंबर 7 हुयो गवर्नमेंट बिल सिंधी ॿोली बाबति उहो एजेंडा जो बाक़ाइदा हिसो थियो। जॾहिं बिल पास कयो वियो त हे जेका एजेंडा में तव्हां पोयां ॾिसंदव त 6 आइटम ॿिया मगर उन ॾींहुं इहो थियो त जीअं ई तलावत खां पोइ असेंबली इजलास शुरू थियो त जेको उन वक़्तु वज़ीर क़ानून हुयो इतफ़ाक़ सां उहो हिन वक़्तु बि 51 साल ऐं 10 महीननि खां पोइ हिन वक़्तु बि सिंध असेंबली मेंबर आहे सैयद क़ाइम अली शाह। त उन इहो बिल पास उते पेश कयो ऐं उन इहो चयो त जेके बि ॿी एजेंडा में 6 आइटम हुया उन्हनि खे सस्पेंड करे फौरी तौर ते सिंधी बिल बाबति जेको बिल आहे ॿोली बाबति उहो मुतारिफ़ करायो वञे त जीअं हिन ते सेर हासिल गुफ़्तगू थी सघे। ऐं 114 सुफ़नि ते हीअ जेको आहे बस मुहित आहे। सभ खां पहिरियों जॾहिं सुफ़ा ॾिसंदो 4 ऐं 5 ते हुन हिकिड़ो मोशन मुतारिफ़ करायो क़ाइम अली शाह साहिब त बाबा इन ते हाणे गुफ़्तगू कयूं ॿी एजेंडा ख़तमु कयो ऐं उहो असेंबलीअ पास कयो। उन खां पोइ चीफ मिनिस्टर सिंध जेका आहे उहो बि तक़रीर कई ऐं जेको ॿियनि कुझु मेंबरनि अहिड़ो हो जिन मुखालफ़त कई
त इहो फ़िलहालु स्टैंडिंग कमेटी खे मोकिलियो वञे, तव्हां अॼु ई पेश करे अॼु इहो बिल पास न करायो। त उन ते बि बहस थियो। बहरहाल सुफ़े नंबर 10 ते तव्हां ॾिसंदो त इहो बिल मुतारिफ़ थिरायो ऐं 10 खां वठी 110 ताईं, त माना 100 पेजनि ते मुश्तमिल उन ॾींहं जी असेंबली जी कार्रवाई में सिर्फ़ु बिल ते बहस थियो। ऐं आख़िरकार छा थियो, जेको अपोज़िशन जे मेंबर जेको उन वक़्तु हुया, जेके बिल जी मुखालफ़त कनि पिया, उन्हनि वॉकआउट कयो। त उते हिकिड़ो मेंबर हुयो, उन नारो हयो अब्दुल वहीद कटपर, खस कम जान पाक, ऐं बिल पास थियो। ही 56 मेंबरनि जेके उन ॾींहं ते उन ॾींहुं इजलास में मौजूदु हुया जंहिं वक़्तु बिल पास थियो। ऐं इन मां 3 मेंबर अहिड़ा आहिनि जेके हिन वक़्तु हाल हयात आहिनि, सैयद मुराद अली शाह सीनियर, ऐं सैयद काइम अली शाह, ऐं सैयद ज़फ़र अली शाह। ऐं उहे 3 माण्हू अहिड़ा आहिनि सैयद साहिबान जन उन वक़्तु बिल जी हिमायत कई। जीअं ॿुधायो पिए त जीअं इजलास शुरू थियो त उन वक़्तु वज़ीर आला इहो चयो त बाबा अॼु तव्हांखे भरपूर मौक़ो ॾिनो वेंदो, असां तकड़ि में बिल पास न कंदासीं त जीअं हर को उन ते गुफ़्तगू करे सघे। ही टोटल उन वक़्तु तक़रीबन 21 मेंबर अहिड़ा जन स्पीचिस कयूं बिल बाबति 100 सुफ़हनि बाबति में। ही उहे मेंबर आहिनि 10 जन बिल जी हिमायत में तकरीर कई। मुमताज़ भुट्टो CM सिंध हुयो, सैयद काइम अली शाह, सैयद ज़फ़र शाह, अब्दुल वहीद कटपर, अब्दुल कादिर संजरानी, कमाल अज़फ़र जेको उर्दू स्पीकिंग हुयो, उन वक़्तु वज़ीर ख़ज़ाना हुयो मगर उन बिल जी हिमायत कई। सैयद अब्दुल्ला शाह, साईं मुराद अली शाह जो वालिद, ताज बीबी, नबी बख्श बुरगड़ी ऐं दुरमंद ओस्तो। ही 11 मेंबर अहिड़ा जन बिल जी मुखालफ़त कई। नवाब मुज़फ़र हुसैन, तव्हांखे ख़बर आहे मशहूरु रहियो किरदारु, शाह फरीदुल हक़ खां वठी ही सॼा उहे मेंबर आहिनि जन बिल जी मुखालफ़त कई। जीअं ई इहो बिल पास थियो, तव्हांखे ॿुधायो मां 7 जुलाई ते पास थियो। कुझु ॾींहंनि खां पोइ उन ते साइन 7 जुलाई ते पास थियो आहे ऐं 16 जुलाई ते सिंध जो गवर्नर मीर रसूल बख्श टालपुर उनखे साइन करे बिल जो दर्जो करार ॾिनो। उन खां पोइ जेके फ़साद थिया, उन खां पोइ सिंध असेंबली में ॿियो बिल मुतारिफ़ थियो जंहिंखे चवंदा आहिनि सिंधी ॿोली जी सिख्या वाधारे इस्तेमाल वारो हो एक्ट हो। हिन खे वरी उनजे नाले में एप्लीकेशन एक्ट करार ॾिनो वियो। उन में सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि इहा रखी वई त 22 जुलाई जॾहिं खां हीउ बिल इम्प्लीमेंट पियो थियो, उन खां 1972 खां 12 सालनि अॻिते ताईं कंहिं बि माण्हू सां इन बुनियाद ते त हू को सरकारी मुलाज़िम हूंदो ऐं उन ते अगरि सिंधी नथी अचे त उन सां सिविल सर्विस में जेको आहे न मतभेद न रखियो वेंदो, जंहिंखे पोइ चवंदा आहिनि त पोइ सिंध खे ॿिनि ज़बानुनि जी सूबो करार ॾिनो वियो या छा। पर उहो ही बिल हुयो जेको आयो जेको एक्ट 22 जुलाई 1972 ते ही आर्डिनेंस जारी कयो सिंध जे गवर्नर। उन खां पोइ पंहिंजो 8 दिसंबर 1972 ते असेंबली इजलास थियो जंहिंमें उन आर्डिनेंस खे पास कयो वियो ऐं हिन एक्ट जी मंज़ूरी ॾिनी वई। 1990 में हिकिड़ो बिल तरमीमी बिल आंदो वियो, सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जंहिंजे कॉन्फ्रेंस थिए पई, उहा जॾहिं ठाही पई वई 1990 में, त सिंधी जेको ॿोली जो एक्ट मां तव्हांखे ॿुधायो 72 में उन में लिखियलु हो त सिंधी ॿोली जे वाधारे ऐं तरक़ी लाइ अकेडमियूं क़ाइमु कई वेंदियूं, बोर्ड क़ाइमु कया वेंदा। अथॉरिटी जो ज़िक्र न हुयो। त पोइ हिकिड़ो आर्डिनेंस जारी थियो 1990 में, 19 नवंबर 1990 में, ऐं इन खां अॻु में आर्डिनेंस जारी थियो ऐं 19 नवंबर 1990 में सिंध असेंबली इजलास थियो जंहिंमें इहा बिल पास कयो वियो ऐं 4 दिसंबर 1990 ते गवर्नर साइन कई, उनखे असेंट ॾिनी ऐं 23 दिसंबर 1990 ते गज़ेट नोटिफिकेशन हिन जो जारी थियो इन एक्ट जो। चोथों अहम बिल आहे जेको हाणे ताज़ो 2021 में पास थियो आहे, अब्दुल माजिद बुरगड़ी इंस्टीट्यूट ऑफ लैंग्वेज इंजीनियरिंग। उहो बि सिंधी ॿोली जे वाधारे ऐं तरक़ी बाबति बिल आहे जेको चोथों बिल आहे सिंध असेंबली पास कयो। हाणे कुझु अहम करारदादुनि जो ज़िक्र। ही उन करारदाद जो अक्स आहे जेका 19 फरवरी 2010 में सिंध असेंबली पास कई। त 1972 वारे ॿोली वारे जेको एक्ट आहे ऐं 1990 वारो जेको अमेंडमेंट एक्ट आहे, उन्हनि ते अमल कयो वञे। मूंखे अजीब लॻो छो जो जॾहिं एक्ट पास थियल आहे त उन बाबति ॿीहर करारदाद पास करणु, त उन ते अमल कयो वञे, इहा का ॻाल्हि ठहे नथी। उन बाबति हुकूमत आहे उहा क़दम खणे ऐं उहा सख़्ती सां पंहिंजे कानून ते अमल दरामद कराए। बहरहाल वरी बि हिकिड़े मेंबरनि 6 मेंबरनि नवाब तैमूर टालपुर इहो रेज़ोल्यूशन मुतारिफ़ करायो ऐं 5 ॿिया मेंबर जंहिंजा नाला लिखिया पिया आहिनि, मीर महबूब बेजरानी, हुमेरा अलवानी, मोहम्मद नवाज़ चांडी, उन्हनि बिल ते साइन कई ऐं इहो 19 फरवरी 2010 जेका सिंध असेंबली इजलास में बिल करारदाद पास थी। ही बि करारदाद जेका सिंधी ॿोली बाबति आहे 27 सेप्टेंबर 2016 में सिंध असेंबली में मेंबर, उन वक़्तु अक़लियती मेंबर 3 टाइम रहियो आहे, नंद कुमार गोकलानी साहब, उन इहा करारदाद आंदी त होल वर्ल्ड इज़ सेलिब्रेटिंग नेशनल language day and Sindhi has not declared as a national language. This assembly resolves and recommends to federal government to declare Sindhi as a national language.
त हीअ सिंध असेंबली इजलास मुतालबो करे थो ऐं वफ़ाक़ी हुकूमत खां घुर करे थी त सिंधी ॿोली खे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾिनो वञे। हीअ टीं अहम करारदाद आहे। जीअं पोएं साल सिंधी लैंग्वेज अथॉरिटी हिते ई कॉन्फ्रेंस करे रही हुई, उन ॾींहं ते ॿोली जो ॾींहुं हो ऐं सिंध असेंबली इजलास हली रहियो। हीर सोहू साहब ऐं करारदाद पेश कई जंहिंमें तक़रीबन 30 खनि MPs साइन कया ऐं हीअ करारदाद मुतफ़िक़ा तौर ते मंज़ूर थी। मशहूरु करारदाद त सिंध असेंबली जो ही मौजूद ऐवान मादरी ॿोलियुनि जे आलमी ॾींहं जे मौक़े ते सॼी दुनिया में हीअ ॾींहुं मल्हाईंदड़ क़ौमुनि खे वाधायूं पेश करे थो ऐं हिकिड़ी जनरल आख़िर में जेको रिकमेंडेशन वारो पोर्शन आहे, ही सिंधी लैंग्वेज अथॉरिटी, ही ऐवान सिंधी लैंग्वेज अथॉरिटी ऐं हुकूमत सिंध खे कामयाब आलमी ॿोली कॉन्फ्रेंस मुनक़द कराइण ते मुबारकबाद पेश कंदे, आई थिंक इहो फर्स्ट टाइम हुयो त कंहिं इदारे खे बि हुननि क्रेडिट ॾिनो, ख़ासि तौर ते साग समेजोग साहब खे ऐं लैंग्वेज अथॉरिटी खे हिकिड़ो असेंबली तरफ़ां एक्नॉलेज कयो वियो ऐं इन ॻाल्हि जो मुतालबो करे थी त मादरी ॿोलियुनि जे वाधारे ऐं तरक़ी लाइ कोशिशूं वठण सां गॾोगॾु मादरी ॿोलियुनि सिंधी, पंजाबी, पश्तो ऐं बलोची खे क़ौमी ॿोलियुनि जो दर्जो ॾिनो वञे। इन बाबति हिकिड़ो बिल केतिरे अरसे खां क़ौमी असेंबली में अल्तवा पियल आहे। हिन ऐवान जे तवसत सां गुज़ारिश करियूं था त उन बिल खे बि पास कयो वञे ऐं इहा करारदाद असेंबली पास कई। मुंहिंजी कुझु तजवीज़ूं आहिनि। जीअं ॿिनि करारदादुनि में ज़िक्र आहे त सिंधी ॿोली समेत जेके ॿियूं ज़बानूं आहिनि, पंजाबी, पश्तो, जीअं 22 फेबरवरी 2023 वारी करारदाद में बि ज़िक्र हो त उन्हनि समूरियुनि जेके बि ज़बानूं आहिनि उनखे आइनी तरमीम वसीले क़ौमी ॿोली जो दर्जो करार ॾिनो वञे। ऐं मुंहिंजी हिकिड़ी सजेशन आहे त सिंधी अदबी बोर्ड असांजो क़ौमी इदारो आहे, पुराणो इदारो आहे, उहो सोसाइटीज़ एक्ट 1860 तहत रजिस्टर थियल आहे। उहो को सरकारी इदारो न आहे, उनखे हर साल ग्रांट मिले थी। अगरि का हुकूमत अची ग्रांट बंदि करे त अदबी बोर्ड ख़तमु। ऐं उहो सोसाइटीज़ एक्ट तहत रजिस्टर थियल आहे, मतिलबु त को बि 16-17 ग्रेड जो जेको आहे पंहिंजो सोसाइटीज़ में हूंदा आहिनि, छा चवंदा आहिनि उनखे, असिस्टेंट डायरेक्टर वग़ैरह, उहो ई उनखे ख़तमु करे सघे थो। त उन बाबति हिकिड़ो बिल पास कयो वञे जंहिंमें इहे शयूं वाज़े हुजनि, उहे रूल्स में लिखियूं पयूं। मिसाल तौर ते अदबी बोर्ड जो कमु कहिड़ो हूंदो, अदबी बोर्ड चेयरपर्सन या जेको बि हूंदो उनजी क्वालिफिकेशन छा हूंदी, उनजा पावर्स कहिड़ा हूंदा, उनजा फंक्शन्स कहिड़ा हूंदा, उहे सॼा उन बिल में वाज़े थियल हुजनि। ऐं सिंधी लैंग्वेज अथॉरिटी बाबति बि 1990 वारी अमेंडमेंट आहे जंहिं तहत पास थियो आहे, पर उन में थोरा फ्लाज़ आहिनि। हाणे जीअं रूल्स में त लिखियो पियो आहे 1990 वारी अथॉरिटी ठही आहे, त चेयरमैन जा फंक्शन्स कहिड़ा हूंदा, अथॉरिटी जा फंक्शन्स कहिड़ा हूंदा, चेयरमैन जा पावर कहिड़ा हूंदा, अथॉरिटी जा पावर कहिड़ा हूंदा, उहे वाज़े न आहिनि। उहे अगरि बिल जी सूरत में भली उन में तरमीम कनि या नओं बिल अचे त इहा हिकिड़ी इफेक्टिव शइ थींदी। इहा हिकिड़ी मुंहिंजी सजेशन आहे। ऐं आख़िरी त जेका उन में लिखियलु आहे, अकेडमियूं क़ाइमु कयूं वेंदियूं 1972 वारे बिल में, अकेडमी अञा ताईं क़ाइमु न आहे, उहे बि इन ते फुली अमल दरामद करण लाइ अकेडमियूं जुड़ी वञनि। थैंक यू।